पापा, अपना छपरा में अभी का हो रहल बा? कुछ अपडेट बताई ना। छपरा में तेलपा से बस स्टैंड तक 2 तल्ला पुल तन रहल बा। आ विकास के फॉर्मूला सिखाए वाला नया स्कूल बन रहल बा। आ मौना आ सरकारी बाजार लगे खनुआ के एक्सटेंशन ढला रहल बा। आ सालों से जाम रहल नाला जेसीबी लगा के उ बिछा रहल बा। आ थाना चौक से भगवान बाजार के बीच नमामि गंगे के बोमा बिछावल गइल बा। आ लोग कहता यहाँ तालमेल के अभाव बा। बिना प्लानिंग के निर्माण करावल गइल बा। आ मॉल आ सिनेमा घर के रूप रंग बदला गइल बा। अपना छपरा में मॉल आ सिनेमा घर के रूप रंग बदला गइल बा। मल्टीप्लेक्स अब छपरा शहर में भी आ गइल बा। आ रामलीला मठिया लगे राजेंद्र पार्क 4 बढ़ा रहल बा। अपना रामलीला मठिया लगे बनल बा राजेंद्र पार्क, उ 4 बढ़ा रहल बा। आ अपन शिशु पार्क दूरे से चमचमा रहल बा। आ नदी किनारे मरीन ड्राइव जैसन रोड बनावल जाता। आ शहर के कचरा नदी या पोखरा में गिरावल जाता। स्कूल कॉलेज के विकास खातिर सरकार रुपया भेजवा रहल बा। आ लूट के खाए वाला मास्टर प्लान बना रहल बा। मेन रोड आ गली सड़क के गड्ढा अभी गिनाते नइखे। आ शासन आ प्रशासन के भाव बढ़ गइल बा। इ लोग अभी चिन्हाते नइखे। और सुनो, समय त जाड़ा के बा, बाकी अभी बरसात वाला मेढक टरटरा रहल बा। आ समय बा हर दिन छपरा के नया परिचय बता रहल बा। बुझला।